ओम पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारय मां देवी पवित्रं कुरु चासनं मा आधार शक्तिये नमः कमलासनायै नमः पद्मासनायै नमः भूम्यै नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम नारायणाय नमः। ओम गोविंदाय नमो नमः। हस्तो प्रक्षाल्य धूप दीप प्रज्वालनमों चंद्रमा मनसो जात चक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद् वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत। भो दीपदेव रूपस्त्वं कर्म साक्षी हविर्भवेत् यावत् कर्म समाप्तिः स्यात् तावत् त्वं सुस्थिरो व सुप्रतिष्ठो वरदो व दीपनारायणाय नमः प्रत्यक्ष दीपाय नमः। ओम धूपेभ्यो नमः। हरि ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु बृहदस्वामरुतः वृष्णिमातरः सोऽहं यावानो विदधे खुजग्मयः अग्निर्जिह्वा मनवः सूरचक्षसो विश्वेनो देवा अवसागमन्निः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वा वंशस्तनूभिर्व्यसेम हि देव इदं यदायुः शतमिन्नु शरदो अन्ति देवा जत्रा नश्चक्रा जरसन्तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीरिखता युगन्तोः आदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वं द्योः शान्तिरन्तरिक्षगं शान्तिः पृथिवी शान्तिरावः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधि जतो जतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम आहवजानि गर्भधमत्वमजासि गर्भधम् अम्बे अम्बिकें बालिके नमानयति कश्चन सशस्त्यस्वकः सुभद्रिकां काम्पीलवासिनीं श्रीश्च ते लक्ष्मीश्च पद्याम्बो रात्रि पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनोऽभ्यत्तम् कृष्णन्निखानामों मयिखान सर्वलोकं मयिखानः। हरिः ओम मां सुशान्तिर्भव सर्वाय शान्तिर्भव श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम भूर्भुवस्वः त्रिपुरसुन्दर्यादि पंचभगिनी सहित दक्षिणेश्वर्यै काल्यै नमः। दक्षिणेश्वरीं कालीं पूजयामि प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि सर्वोपचारार्थे गन्धाक्षत पुष्पाणि समर्पयामि भगवत्यै श्री महाकाल्यै नमः। ओम भूर्भुवस्वः सूर्यादि पंचदेवताः इह गच्छत इह तिष्ठत। ओम एतानि भाग्यानि सूर्यादिपञ्चदेवताभ्यो नमः इदमनुलेपनम्। ओम सूर्यादिपञ्चदेवताभ्यो नमः इदमक्षतम्। ओम सूर्यादिपञ्चदेवताभ्यो नमः इदं पुष्पम्। ओम सूर्यादिपञ्चदेवताभ्यो नमः। ओम एतानि सूर्यादिपञ्चदेवताभ्यो नमः एष पुष्पाञ्जलिः। ओम सूर्यादिपञ्चदेवताभ्यो नमः। ओम भूर्भुवस्वः भगवन् विष्णो इह गच्छ इह तिष्ठ। ओम एतानि श्रीविष्णवे नमः इदमनुलेपनम्। ओम भगवते श्रीविष्णवे नमः एते तिलाः। ओम भगवते श्रीविष्णवे नमः
इदं सचन्दन तुलसी पत्रम् ॐ भगवते श्री विष्णवे नमः। इदं पुष्पम् ॐ भगवते श्री विष्णवे नमः।